गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम राम। अच्छा भाई ममता। हाँ काकी। ठीक सै भाई? हाँ, ठीक। तेरे बालक बच्चे ठीक सै? ठीक। या वे बालां की ननद। अच्छा। अर या ब्याह रखी वे मदीना। अच्छा। अर या बीरो की भाभी वे भी। अच्छा, बीरो। बीरो देख लिया आज। बीरो कौन सा गाँव है? सुंदरपुर। बीरो सुंदरपुर है। अच्छा, इसकी ननद सुंदरपुर। इसकी ननद है। या बालां की ननद और बीरो इसकी ननद। हाँ, और वो अपनी फैन है। हाँ। ये रोज देख्या करै बे। राम राम बे बीरो तेरी। सारी पार्टी की कह दे। हाँ, सारी पार्टी की राम राम बेबे, और मुमताज के नाम की भी राम राम। अच्छा बे मुमताज, तन्नै एक बात बताऊं? हाँ, बता। एक नाई था बेबे। हाँ। और उसकै एक बेटी थी और कोई दूसरा बच्चा नहीं था उसकै। हाँ। और उसकी बेटी थी बहुत सुथरी और ज्ञानवान और पढ़ी लिखी, बहुत स्याणी। हाँ। और तो बेबे वा होगी जवान। हाँ। होगी तो उसकी जोड़ी का कोई लड़का मिला ही नहीं। सारे हांड लिए। ये कोई सुथरा नहीं पावै, कोई मतलब ज्ञानवान नहीं पावै, कोई पढ़्या लिख्या नहीं पावै। हाँ। तो बेचारा वो नाई तंग हो गया। हाँ। अक सारे हांड लिया, मेरी बेटी परमात्मा नै इसी सुंदर दी, एक हूँ दी, और फिर इसकी जोड़ी का बर नहीं मिला। इसकी जोड़ी का नहीं मिला, इतने मेरे शांति नहीं हो, न्यू क्यूकर देख आऊं। तो बेबे सारे हांड लिया, बे कोई नहीं सूत बैठा। हाँ। एक न्यू हांडदा फिरदा किते गुआंढ में जा रहा था वो। हाँ। और गुआंढ में था उसका कोई दोस्त जाट। तो वे उसनै कई दिन में दिख्या, वे भाज के मिले, आ भाई, आ भाई, क्यूकर आणे होगे? हाँ। न्यू बोले, भाई बस न्यू हांडदे फिरदे आगे, आगे। थारे दर्शन लिखे थे कर्मां में। तो न्यू बोले, बहुत अच्छी बात है भाई। बोले, और सुणा? बोले, भाई ठीक ठाक है। बोले, फिर नाराज क्यों है तू? हाँ। बोले, नाराज तो नहीं हूँ, एक लड़की दी परमात्मा नै। हाँ। और इसी सुंदर, इतनी ज्ञानवान, मेरी इतनी समझदार लड़की है, और कोई उसके योग्य बर नहीं मिलता भाई, मैं तो बहुत चिंता में। तो न्यू बोले, चिंता ना करै, परमात्मा नै बेटी तारी है तो जमाई भी तारे। जमाई भी तारे। वो भी पावैगा, टाइम लागेगा। तो बोले, मैं देखूंगा किते, मैं बताऊंगा, कोई अच्छा छोरा मिल गया तो। तो भी उसनै जाट नै भी बात चलाई, देखो ना, यहाँ का ऐसा लड़का भी बढ़िया है। तो भी उसनै जाट नै पाया गया, और वो कहीं दूर था गाँव में। तो उसनै बुलाया, चाल लड़का देख के आऊंगा, बहुत सुथरा लड़का है। तो न्यू बोल्या, अक चालो ले। हाँ, आ जा तो। हाँ, देख आवांगे। देख आए मैं। देख आए तो वे बहुत सुथरा लड़का, बहुत ज्ञानवान, पढ़्या लिख्या, तो समझ में आएगी उसके। हाँ। नाई के बोल्या, सही है छोरा, कर द्यांगे। तो फिर वो नाई न्यू बोल्या, अक मेरी एक शर्त है, जिसका वो बेटा था, और मेरी कोई शर्त नहीं, मैं बरात में 1000 आदमी ल्याऊंगा। हाँ। और उसका था कमजोर बड़ा काम। तो जीभ सी दाब गया, या तो समस्या बनेगी। समस्या बन गया तो। मेरा तो गरीबे काम है। तो उसनै जाट नै उसके न्यू हाथ ले दिया, तू चिंता ना करै, सारे काम हो जाएंगे। चल ल्याण दे तू, एक की बजाय तो 2000 ले लिए थे। 2000 लिए। तो हमनै कोई चिंता नहीं। उसनै कह दिया, बोले, ठीक है। वे धर दिया भी ब्याह, धर दिया तो सारा रिश्तेदार में, यारे प्यारा में, एक के बेटी थी वे, उतनी तो धूम धड़ाका का ब्याह करना था। तो सारा गाम गुआंढा में सारे न्यूंदे दे दिए। हाँ। तो वे कर दिया बढ़िया प्रोग्राम। कर दिया तो जाड्यां के दिन थे और मूंग का हलवा बना दिया। हाँ। और मूंग का हलवा बढ़िया लग्या करै जाड्यां में। और पहले के जमाने में मीठा का और भी थोड़ा था, इब तो घर घर हो रहा। अच्छा। तो ये बखत शाम नै बरात आणी थी। हाँ। और दिन में बखते तैयारी कर दी वे, शुरुआत कर दी जिमणवार की। वे बड़ा प्रोग्राम है, इतना गाम आळे जिम लेंगे, बरात आओगी इतना। तो वे लाग्गे जिमण, लाग्गे जिमण तो हाँ। वे सारे गाम के तो रिश्तेदार थे, गवांढी थे, और वो मूंग का हलवा कम पड़ गया। हाँ। कम पड़ गया तो जो लड़के ल्या रखे थे परोसण आळे, उन्होंने बताया कि वो हलवा तो कम पड़ेगा। अब क्यों गाम में के रह रहे बे तो, और ये तो 4-5 किलो रह गया। तो बरात रह गई, उन्नै के देवांगे? बोले, ओहो, हलवाइयां धोरै आए। बोले, हलवा तो कम पड़ेगा। तो हलवाइयां नै देख्या, बोले, सही होगा। वे उसनै तो कही, फिर उस नाई तै, बोले, हलवा तो कम पड़ेगा, बरात तो आई ही नहीं है। तो वे नाई तो एकदम सैंगा बेचारा। या बेइज्जती होगी। हाँ, या तो बेइज्जती होगी वे। बोले, वो तो डिप्रेशन में चले। बोले, इब के करूँ, एक बेटी मेरै, और मन्नै इसा लाड चाह तै ब्याह रचाया, और बरात खातर हलवा नी बच्या, तो मेरी तो बेइज्जती होगी। बेइज्जती होगी। बेइज्जती होगी। बुला के ले जाट नै, बोले, भाई, यो तेरा ढब्बी तो वो जाल हो गया वो तो। वो चिंता ही में हो गया बेचारा। तो न्यू बोल्या वो जाट, बोल्या, तू चिंता ना करे, तू बरात नै आण दे और मैं सारे काम कर दूंगा। न्यू बोल्या, करेगा के, हलवा तो 5 किलो। 5 किलो रह गया। और बरात के 1000 आदमी। न्यू बोल्या, इसे में सद जाएगी, तू मैं कोनो चले जाइए। अच्छा। तू चिंता ना कर। बोला, ठीक है। इतनी बार में बरात आ गई। बरात आ गई तो गांव वाले जीमण लाग रहे। तो न्यू तो बरात आगी जीमण खातर, अर हलवा बच रहा थोड़ा। थोड़ा। वो जाट ने तो सोच्या, एक आधा जाट स्याणा भी घणा होगा। तो एक कुत्ता बैठा था उड़ै। हाँ। उस कुत्ता कै इसे मारी दो लठ है। हाँ। और उन्नै कुकांदा गया। हाँ। कुकांदा गया तो दूर ए तै ले गया उसे। सारे न्यू बोले, अक यो बेचारा बिना झोली का मंगता, हाँ। इसके मुंह में बोल नहीं, तो इसकी कौन सी गलती थी, इसकै क्यों मारे? क्यों मारे इसको? हाँ। वो न्यू बोल्या, बस यो गाम तै बाहर काढणा है, तम मन्नै टोको ना। हाँ। तो ले गया, फिर गाम तै दबाया। फिर गाम आला भी एक आधा न्यू कह, न्यू बता, इस तनै इस कुत्ते कै मारे क्यों? क्यों मारे? न्यू बोल्या, कोई बात कोनी, यो कुत्ता ठीक कोनी था। काढणा था। वो जाट बोल्या, तो फिर बराती बोले, न्यू बोल्या, ना, हम तो खाणा जब खावांगे, न्यू बता, इस कुत्ते कै क्यों मारे? उन तै भी ना बताई। फिर और आ गया कोई उसका गांव का दोस्त था, उन्हीं का गवांड का। बोल्या, भाई, न्यू बता दे, तनै इस कुत्ते कै क्यों मारे? हाँ। वो न्यू बोल्या, मन्नै इसकै ठीक मारे हैं। बोल्या, इसनै मूंग का हलवा में मुंह दे दिया। हाँ, वो झूठा हो गया। हाँ, बोले, यू के राखण का था उरै? तो एक जणा नै भाई, वे दूसरा कान्नी पड़ गई, तीसरा कान्नी पड़ गई। फिर बरातियां तो ही चली गई। अक मूंग का हलवा ना खाइयो कोई भी, कुत्ते का झूठा है, हाँ। बोळे हो गए। तो वे बरात लागी जीमण, सारे आमर मूंग का हलवा घालण लाग गए। बराती, ना, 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 मूंग का हलवा ना घालियो म्हारै, हम नहीं खावांगे। तो वे सारी बरात जीम गी, मूंग का हलवा तो न्यू का न्यू बच गया। 5 किलो बच गया। बच गया। तो न्यू बोल्या, ना ही, ओहो, उसके हाथ जोड़ के न्यू पायां पड़ गया। बोल्या, ना भाई, आपां दोस्त हां, पायां कै हाथ ना लाइए। पायां कै हाथ ना लाइए। न्यू बोल्या, तन्नै तो मेरी आज लिहाज बचा दी। बोल्या, मन्नै नहीं बेरा था तू इतना स्याणा है। स्याणा है। बोल्या, न्यू कहा करै है, नौवा अर कौवा घणा स्याणा होवै। स्याणा होवै। और फिर बाणिया ज्यादा स्याणा होवै। बोल्या, तू तो सब तै ऊपर स्याणा लिकड़ गया। हाँ। वो न्यू बोल्या, भाई, एक आधा जाट भी स्याणा हो, इसी बात ना होंदी। हाँ। क्यों रे स्याणे हो? सारे हो गए हो, हाँ। है कि वे फिर वो तो बरात तै वे भी फेरे फारे हो गए, सारे काम हो गए, तो बरात तो विदा कर दी। हाँ। वे गए खूब राजी हो के, बहुत बढ़िया खाणा है, बहुत बढ़िया वे काम निमड़्या सारा। तो फिर वो, फिर बैठ के बताया, बोल्या, तू आज जाइए ना। हाँ। वो नाई बोल्या, बतलावांगे रात नै। हाँ। दिन में तो ऐसा सिस्टम था, पूरी रात लिकड़ गई, आज तन्नै डटणा पड़ेगा। तो न्यू बोल्या, भाई, मन्नै इसे से और भी काम सै। हाँ। मैं ये काम घणे करया करूँ, घणे। तेरा तो काम का निमड़ी, मन्नै जाण दूसरा का निपटाणा। हाँ, बे स्याणा माणस है नी, सारा काम आ जाया करै। राम राम बे सारयां नै। राम राम।